नाज़िन मेहरान यूनिवर्सिटी के सेंटर ऑफ एक्सीलेंस आर्ट एंड डिज़ाइन में कानून की भञकड़ी कंदे मुलाज़मन के 17 ग्रेड में तरक्की ॾियण समेत मुलाज़मन जा केडर तब्दील करण जो इंकशाफ थियो आहे। उन हवाले से वधीक अपडेट करे रहियो आहे मेरा टीवी जो रिपोर्टर शाहनवाज़ ख़ास कैली। जी शाहनवाज़, इन हवाले से वधीक अपडेट कजो। जी बिल्कुल, मेरा यूनिवर्सिटी के सेंटर ऑफ एक्सीलेंस आर्ट एंड डिज़ाइन में कानून ऐं ज़ाब्तनि जूं भञकड़ियूं कंदे खिलाफ़ कानून मुलाज़मन जा केडर चेंज करण खे 17 ग्रेड समेत मुख़्तलिफ़ ग्रेडनि में तरक्की ॾियण जो इंकशाफ थियो है। उन सिलसिले में मेरठ यूनिवर्सिटी के सेंटर ऑफ एक्सीलेंस आर्ट एंड डिज़ाइन के असिस्टेंट लाइब्रेरियन राव अब्दुल रज़ाक राजपूत सिंध हाई कोर्ट सर्किट बेंच हैदराबाद में चांसलर यूनिवर्सिटी चेयरमैन बोर्ड ऑफ गवर्नर्स डायरेक्टर CEAD डिप्टी रजिस्ट्रार एडमिन सेंटर ऑफ एक्सीलेंस आर्ट एंड डिज़ाइन के दुर बढ़ाईंदे मौक़िफ़ इख्तियार किया है। सेंटर ऑफ आर्ट एंड एक्सीलेंस डिज़ाइन में रूल्स जो भटकणियों कंदे जूनियर ऑफिसरन के तरक्की ॾेई सदन केडर तब्दील किया विया आहिनि। खेस जो 8 साल सर्विस होने बावजूद तरक्की नाहे ॾिनी वई। पटिशन में ॼाणायल है तो CEAD के डायरेक्टर जो वेझो अज़ीज़ आसिफ अली शर 2008 में ग्रेड 5 में क्लार्क तौर भर्ती थियो। 2012 में खेस 14 ग्रेड में अकाउंटेंट तौर तरक्की ॾिनी वई। 2013 में खेस ग्रेड 16 में अकाउंटेंट ऑफिसर 2013 में खेस ग्रेड 16 में अकाउंट ऑफिसर 2016 में 17 ग्रेड में डायरेक्टर फाइनेंस के उहदे ते तरक्की ॾिनी वई। जॾहिं त उन खां अलावा इहो बि ॼाणायल आहे त 2003 में 11 ग्रेड में असिस्टेंट तौर भर्ती थियल मोहम्मद यूनुस कांगड़ी के जो केडर तब्दील करे के 2013 में 16 ग्रेड में एडमिनिस्ट्रेटिव ऑफिसर कयो वियो। 2016 में केस ग्रेड 17 में डिप्टी रजिस्ट्रार एडमिन बणायो वियो। 2003 में भर्ती थियल 9 ग्रेड जे अकाउंट जे भर्ती थियल इफ्तिखार अहमद कंदा के पिण तरक्की ॾिनी वई। 2009 में संदसि केडर तब्दील करे 16 ग्रेड में ऑफिस सुप्रीडेंट बणायो वियो ऐं वरी खेस 17 ग्रेड में तरक्की ॾिनी वई। उन अहिड़े नमूने जेको सो स्टूडियो जूनियर स्टूडियो नाइब कासिद क्लास ऐं समेत मुख़्तलिफ़ मुलाज़मन जेके उन्हनि जा केडर तब्दील कया विया ऐं इन्हनि खे रूल्स जूं भटकड़ियूं कंदे उन्हनि खे तरक्कियूं बि ॾिनियूं वियूं ऐं उन इहो मौक़िफ़ इख्तियार कयो आहे त खेसि जेको सो ज़ाती तसुब जो निशानो बणायो पियो वञे ऐं खेसि जेको सो तरक्की नथी ॾिनी वञे। अदालत अहिड़ी दरख़्वास्त ते लाॻापियल धुरियुनि खे नोटिस जारी करे 26 मार्च ते जवाब तलब करे वरितो आहे। जी शाहनवाज़, तव्हांजी महिरबानी।